वृंदावन भगवान की जय। सुखदेव महाराज राजा परीक्षित को यह भगवान की माखन चोरी लीला का वर्णन करत हे। हाँ, हाँ। रिपोर्ट दे के आगे। हाँ। अरे ग्वाली। हाँ। मोर बेटा अभी 3 साल के हे। अच्छा। तोर घर में कतका टाइम चोरी करे ल जाही? हाँ, हाँ, हाँ। नहीं जा सके। अच्छा। 16,000 ग्वालिन कथे, हाँ। ये चोर मन के मारे तो नीचे नीचे के नहीं बाचत हे। नहीं। आज सब बुता काम ला छोड़ दो। हाँ। अउ सीका में, सीका बना के ऊपर में सब ला टांग दे। हाँ, हाँ। ये दे सीका में झूलत हे मटका मन ह। हाँ। है ना? हाँ, हाँ। ऐसी सीका में ऊपर मेयार में टांग दी। हाँ, हाँ। सब अतक धूल ल थोड़े वो नानी का मल ही। सब ग्वालिन मन बेसुध सोए। हाँ, हाँ। सखा मन पहुंच गे, कन्हैया कतका टेम जाबो? हाँ। ओ, रा भैया, आज चंपा ग्वालिन घर नहीं जा। हाँ, हाँ। काकर घर जाबो? ठगिया ग्वालिन घर। या, या। चलिस सात सखा के साथ। हाँ। ग्वालिन घर मोरे चाल न लागे। सात सखा मिल के चल जा। वही ग्वालिन घर। ग्वालिन मन कथे, या ऊपर में टांग देने, अब थोड़े वो मन चोरी करही। हाँ। चलिस सात सखा। हाँ। अउ उही मनटोरा ग्वालिन घर की जा। अच्छा। हाँ, दूसरा ग्वालिन हे। हाँ। काबर? काबर? ओकर घर चोरी च नहीं होय त वो काला जानही। या, या। क्या होता है? कैसे? ग्वालिन सोय बिसुध। चलिस सात सखा। सब नीचे से नीचे ल खोजे। हाँ। नीचे नीचे में नहीं हे। हाँ। त एक झन ह एक आँखी ढेरवा रहय। वो चपक के देखिस कइसे। हाँ, हाँ। देखे, त दो आँखी ज्यादा एक आँखी वाला मन के दिखथे। या। हाँ। एक आँखी में ज्यादा दिखथे? हाँ। त अइसे करबो दाई ददा हो, काली से हमन एक ठन आँखी फोरबो। तो मतलब फोड़े, थोड़े कहात हों गा। बिचारा के एके आँखी हवे ता। अच्छा। ता दो आँखी ज्यादा एक आँखी वाला हा देखथे। हाँ। वइसने तनसुखा हा ढेरवा रहय। का कथे, कन्हैया हावे, कहाँ जे वो ऊपर में? ओ, अतका ऊपर ल हमन ह कइसे? हाँ। तब मनसुखा कथे, भैया कन्हैया, हाँ। मैं हा तेकर घर ला, दिनेश घर ला मैं निशानी लावत हंव। अच्छा। कन्हैया कथे, ओकर आवत अउ जावत ला कहीं जाके त मरत ल मार खाबो। हाँ, हाँ, हाँ। त ई जगह निशानी बनाबो। हाँ। कैसे सीढ़ी तैयार करी? कैसे? उही कोरवा म अनसुखा ल नीचे में रख दिस। हाँ, हाँ। ओकर ऊपर तनसुखा चढ़ गे। अच्छा। तनसुखा के ऊपर मनसुखा चढ़ गे। हाँ, हाँ। श्रीदामा चढ़ गे। हाँ। गोप ग्वाल बलराम चढ़ गे। हाँ। देखिए, अब आखिरी में छलांग लगा के भगवान चढ़ गे। हाँ, हाँ, हाँ। देखिए, छे सखा के भार ला मनसुखा बोहे हे। हाँ। खोरवा बिचारा। हाँ, हाँ। भगवान अइसे मटका ले अमरिस तो एक बीता बाँच गे, नहीं अमरिस। नहीं। ओ कन्हैया पाय दही ला नहीं अमरावत हे। हाँ। त कतेक टेम ल मैं तुँहर ठेका ले रहँव, मैं बोहे हँव, हाँ, हाँ। वजन में चपकावत हँव। मनसुखा, नहीं भैया, सबके प्राण छूट जाही। हाँ, हाँ। ते कहीं भागे तो सब गिर गे हपट के। हाँ। त हाँ। जल्दी कर। त एक बीता बचिस, ओकर लिए का निकालिस भगवान? काय? अपने बंसी ल ओढ़न लागे। अपन बंसी ला कमर पीताम्बर में खोंचे रहय, ओला निकाल ले। हाँ। बंसी ला धर कर भगवान। एक बीता मटका हा नइ पहुंचिस तो अपन बंसी ला निकालिस ओ हा। अच्छा। बंसी निकाल के अइसे मटका के पेंदा ल मारिस। हाँ, हाँ। ओ, फूट गे। अब भगवान मटका ल फोड़िस तो धार हे, अब गिरत हे। हाँ, हाँ, हाँ। भगवान अपन मुंह ला खोल दिस। हाँ। भगवान खात हे, ओकर ले नीचे धार बहात हे, उहू ल कहत हे। हाँ। ए भैया, तहूँ मुंह ल खोल। ए सीतामा, तोरो मुंह ल खोल भैया। तनसुखा, तोरो मुंह ल खोल। आओ, पानी आवत गंगरेल बांध के। अपन अपन मुंह ल खोल के रखे रहा। मुंह ल खोल के रख कथस, मुंह ल। अइसे, अइसे। हाँ। छेव सखा का डरिन, मनसुखा चपका गे धरती में। हाँ। अभी नइ बाँच कन्हैया। हाँ। ओ, कन्हैया कथे, ये दही के धार ह नीचे उतरा, अभी नइ गे। हाँ। मैं चपका गेंव भैया, मुंह ल खोलत नइ बनत हे। अच्छा। उस समय सबके अपन सखा मन के भार ला हल्का करिस, हाँ, हाँ, हाँ। सब ला खवाइस। हाँ। अउ सात मटका दही नीचे उतार लिस। हाँ। ए ले भैया, ग्वालिन नइ जागे अभी ला। हाँ, हाँ। त ये मटका ला ओकर घर में पटिक के भाग गे। हाँ। सातों सखा पटक पटिक के भाग गे। हाँ। हड़बड़ा ग्वालिन ह जाग गे। ओ, कहाँ ल भागी? हाँ, हाँ, हाँ। 16,000 ग्वालिन भागन लगे भाई। 16,000 ग्वालिन कुदाइस। कन्हैया पार नइ पाई। नहीं। ओ, सब अपन अपन घर में जाके लुका गे। हाँ, हाँ, हाँ। 16,000 ग्वालिन, हाँ, मार गुस्सा गे, अरे। हाँ। यहाँ तो ऊपर बरेंडी में टांगे तहूँ मटका नइ बाचत हे। नइ बाचत हे। ये तो भुईफोर हो गे। हाँ, हाँ, हाँ। चोरी करे माहिर हे, नानिक दिखथे। हाँ, हाँ, हाँ। क्या, क्या? हाँ। चल ओकर घर के ओहा बेटा हे, हमन नोहय। नोहे। चल यशोदा रानी ला बता देथन। चलो, चलो बहिनी, चलो। ओकर घर के लाल होही, हमर घर के नोहे। रात दिन ये मन ह या बरेंडी टांगे तहू नी बाचत हे दाई। का? 16,000 ग्वालिन चलिस या। ए ग्वाल। हाँ। ए मैया। आओ। मैया यशोदा। फेर ग्वालिन मन आ गे रे, काबर? का हो गे रे ग्वालिन? तोर बेटे ला समझा के रख दे। अच्छा। का करत हे मोर बेटा? हाँ, हाँ, हाँ। अड़बड़ला हो लेते तोर बिलवा बेटा दाई, तोन तो ले वो सुना घर में जाके अउ दूध दही ला खाते, तोन तो ले वो। ये देखे पाए नहीं, ये दे वो यशोदा तोर बिलवा हो। अड़बड़ला हो लेते तोर बिलवा बेटा दाई, तोन तो ले वो अंगना घर मा आथे, अउ दूध दही ला खाथे, तोन तो ले वो। ये देखे पाए नहीं कहूँ दाई, वो यशोदा तोर बिलवा हो। ये देखे पाए नहीं कहूँ दाई, वो यशोदा तोर बिलवा हो। ग्वालिन कथे समझा के राख दे मैया, अउ नहीं तो पकड़ पाबो ना तो एकाके मुटका में तोर बिलवा बेटा हा गिर जाही चित्ते। ग्वालिन मन रिपोर्ट दे के चल दी। ओ यशोदा माता कथे, अरे कन्हैया, हाँ। अरे एक दिन होगे, दो दिन होगे, तीन दिन होगे, हाँ, हाँ। अउ रात दिन ग्वालिन मन आवत हे, तोला चोरी करे कथे। हाँ। कन्हैया कथे, चुप हे। हाँ। बेटा, ते राजा के लाला। हाँ। हाँ, बदनाम होथे, बड़े ऊंच घर ला पवन ह पड़थे। अच्छा, वो राजा घर के लाल। हाँ भाई, हाँ। त राजा घर के ला लाल नहीं कहिबे त का कहिबे? हाँ, राजा घर के लाल हे। हाँ। हाँ, हमर मन घर के करिया हे। हाँ। हाँ। देखे यशोदा जगह, हाँ। ग्वालिन मन रिपोर्ट दे के चल दी, तोर बेटा ल समझा के राख लेबे। अच्छा। अउ नहीं समझाबे त पकड़ पाबो ना। हाँ, हाँ। तो कतका दही अउ कतका मटका नुकसान करत हे, ओकर बदला चुकाबो। हाँ, हाँ। ओ, ग्वालिन मन हा तीन चार बेर हो गे आवत। हाँ। सही में कन्हैया हा चोरी करथे का? हाँ। ओ, माता हा इसने साटी ल धर के, हाँ। ए कन्हैया, हाँ। चिटपट नहीं करत हे। बेटा चोरी करे नहीं जाय गा। हाँ वो। ऊंच घर ला पवन पड़थे गा। पड़थे। ए राजा घर के लाल, हाँ। बदनाम हो जाबे। हाँ वो। ओ। सब का समझावत हे माता यशोदा? कैसे? अपन बेटा ला। हाँ, हाँ। सब माता मैया मन अभी समझाथे। हाँ। का समझाथे बेटा? हाँ। अपन रास्ता में जाबे आबे। हाँ वो। कोई चोरी मत करबे। हाँ वो। गुटखा मत खाबे। मत खाबे। शराब मत पीबे। हाँ वो। सीधा पढ़ाई लिखाई करना हे। हाँ, हाँ। माता यशोदा सुंदर अपन कन्हैया ला समझावत हे। हाँ, हाँ। का समझावत हे? कैसे? माता यशोदा समझावत हे सुंदर अपन बेटा ला। हाँ। बार बार यशोदा कन्हाई ला बरजे, बार बार यशोदा कन्हाई ला बरजे, पर घर के माखन ला झन खाबे, बदनामी हे मोर लाला, पर घर के माखन ला झन खाबे। बार बार यशोदा कन्हाई ला बरजे, बार बार यशोदा कन्हाई ला बरजे, पर घर के माखन ला झन खाबे, बदनामी हे मोर लाला, पर घर के माखन ला झन खाबे। बार बार यशोदा कन्हाई ला बरजे, बार बार यशोदा कन्हाई ला बरजे, पर घर के माखन ला झन खाबे, बदनामी हे मोर लाला, पर घर के माखन ला झन खाबे। बार बार यशोदा कन्हाई ला बरजे, बार बार यशोदा कन्हाई ला बरजे, पर घर के माखन ला झन खाबे, बदनामी हे मोर लाला, पर घर के माखन ला झन खाबे। बदनामी हे मोर लाला, पर घर के माखन ला झन खाबे। बदनामी हे मोर लाला, पर घर के माखन ला झन खाबे। ऐसा मैया यशोदा अपन बेटा ल समझावत। हाँ, हाँ, हाँ। कन्हैया का कथे? हाँ, हाँ। मैया, मोर उम्र 3 साल के हे। अच्छा। बताओ, ओकर ऊपर में, है ना? हाँ, हाँ, हाँ। बड़े बड़े सिकरिया में टांगे हे, तेला मैं कइसे अमोर? नहीं। ओ। माता यशोदा ला भगवान का कथे? कइसे? मैं माखन नइ खांव माता। हाँ, हाँ। ये ग्वालिन मन ह काबर बदनाम करथे, तेला बतावंव? बता, बता। बता बेटा, बता। जब से मैं जनम ले हंव ये गोकुल में, हाँ, हाँ। तब से ग्वालिन मन ह मोर सुंदरता ला नइ देख सकत। नइ देख सकत हे। हाँ, नाना प्रकार के बदनाम करथे। हाँ। मैं माखन चोरी करे नइ जांव माता। नहीं। का कथे? कइसे? मैया, मैया मोरी, मैं नहीं माखन। रे मैया मोरी, मैं नहीं माखन खाए। माखन खायो। रे मैया मोरी, मैं नहीं माखन खाए। बोर भये गइयन कर पाछे, मधुबन मोहि पठायो। बोर भयो गइयन कर पाछे, मधुबन भयो पठायो। ये बोर भयो मधुबन कर पाछे, मधुबन मोहि पठायो। बोर भयो मधुबन कर पाछे, मधुबन भयो पठायो। ये चार पहर बंसी बजकायो। सांझ परी घर आयो। मैया। भगवान का कथे, "मैया मोरी, मैं नहीं माखन।" मैया ते जानत हस, भोर भये गइयन कर पीछे मधुबन मुही पठायो, अउ चार पहर बंसी भटकायो, सांझ परे घर आयो। अच्छा। माता, हाँ, हाँ। मैं ग्वाल बाल के संग, हाँ, सुबह से मैं गैया चराने वृंदावन जात हूँ। या, या। अउ दिन डूबत मैं गैया के संग में आता हूँ। हाँ। बता मैया, कौन समय में ये ग्वालिन के घर में मैं चोरी करे जात हूँ? हाँ, हाँ। हाँ बेटा, बदनाम करथे गा, वही पाय के समझावत हूँ। ते गली खोर में मत जा खेले ला। हाँ, हाँ। ओ, 400 BC बना दीस, हाँ, अपन माता ला। अच्छा। का कथे मैया? हाँ। बड़े बड़े ऋषि देवता मोर पार नहीं पा सकी। नहीं। त ते दूध मही के खवैया मोर पार पाबे? हाँ। 16,000 ग्वालिन सुनता बांध ले। हाँ। क्या सुनता बांधे? कैसे? आज कहीं कन्हैया नहीं पकड़ाही त हमन प्राण ला त्याग दे। अच्छा। ओ, भगवान अंतर्यामी समझ गे। हाँ, हाँ। अरे, ग्वालिन मन मोरे कारण अवतार ले हे गोकुल में। हाँ, हाँ। आज कहीं प्राण ला त्याग दिही, तब मैं काकर साथ खेलहूँ? हाँ। का करिस भगवान? सखा मन पहुंच गे, "चल ना भैया, जाबो न चोरी करे ला।" अच्छा। नहीं। नहीं। आज तो पकड़ाना है। हाँ, हाँ, हाँ। सौगंध खा ले, जागे जागे हवे सब अपन घर में। हाँ, हाँ। तब मार खाए बर नहीं जान भैया। नहीं। हाँ, तुमन जाओ। हाँ। एक अकेला भगवान कन्हैया चलिस गोकुल की गली में। हाँ, हाँ, हाँ। के बजे? 4 बजे। अच्छा। ना? हाँ, हाँ। काबर आज ग्वालिन मोला पकड़ही? हाँ, हाँ, हाँ। सौगंध खाए, कसम खाए। अच्छा। 4 बजे निकलिस भगवान ह। हाँ, हाँ। त एक झन ग्वालिन कथे, हाँ। कोने, विशाखा ग्वालिन ना? हाँ। चल दाई, 4 बज गे, पानी नहीं है, पानी ले आथंव, तहां दही ल मथहूं। हाँ, हाँ। देखे, वो दरवाजा ल ओधा के पानी बर चल दिस। हाँ, हाँ, हाँ। भगवान ओकरे दरवाजा म पहुंचे से धक्का मारथे। अरे, ग्वालिन कइसे नहीं दिखत हे? ओ, अउ ये ग्वालिन चल दाई, ये चोर के मारे दरवाजा ल ओधा के आए हंव। एकर मारे बाचत नहीं हे दही मही ह। हाँ। ऊ पानी धर के लकर धकर आवत हे। अच्छा। वो तरफ ल कन्हैया कथे, "इहां नहीं हे ग्वालिन ह। हाँ, हाँ, हाँ। चल दूसर घर जाहूं।" हाँ। कन्हैया भगवान ह निकलत रहा। अच्छा। अउ ग्वालिन के चढ़ती हो। हाँ। ओ, भगवान दौड़त रहा, ग्वालिन ऊपर जाके टकरा। पटका गे। हाँ। ओकर गुंडी ह टप ल पीताम्बर ल धर ले। हाँ। 16,000 ग्वालिन मन ह आवाज करिस, "चोर, चोर, चोर।" हाँ। ओ, आज पकड़ाए। अउ जेकर पलंग ह टूटे रहा, ते कइसे का किली लिछर के, हाँ। ठेंगवा देखा है। अब तो ठेंगवा ल देखा तो। देखा। का करे, मुंह ल नीचे कर दे। हाँ। नहीं, मार तक देखता भूत कांपता। हाँ। कइसनो कहत ग्वालिन में पकड़ा गे हम। हाँ। तब खींचे 16,000 ग्वालिन ओकर पीताम्बर ल धर के। हाँ। तब एक कदम नहीं खींच सके। हाँ। ग्वालिन मन कथे, "जौहर हे, एकर ताकत हे दाई।" हाँ, वो। अरे रात दिन दूध दही खात एकर ताकत नहीं बाढ़ही। हाँ, हाँ, हाँ। ए कन्हैया, हाँ। ते नहीं रेंगबे, हाँ। ते हमन प्राण ल त्याग देबो। अच्छा। ले ग्वालिन, खींचत, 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 16,000 ग्वालिन हाँ। चलत हे। अच्छा। कुछ दूर के बाद हाँ। का कथे, "ए ग्वालिन, हाँ। एक ठन बिनती हे।" कैसे? टार तोर बिनती ल, हमर घर के दही मही ल खाए, मटका ल फोड़े, हाँ। हमर पलंग ल टोरे, हाँ। दुर्दशा बिगाड़े। हाँ। ओ, त जेकर घर के चोरी नहीं हो रहा, ते मन मया मरे। हाँ, हाँ, हाँ। का होइस बहिनी, का कहाथे, सुन तो ले वो। हाँ, हाँ, तोर घर के दूध दही खातिस बहिनी, त तो पीरा जनातिस। हाँ। तोर घर के ले नुकसान नहीं होता, काला पीरा मया करत हे। हाँ, हाँ। अब्बड़ मया वाली से हे। हाँ। ओ। ले काय के नहीं बता। हाथ जोड़त हंव, पइयां पड़त हंव, सुन ग्वालिन एक बतिया मोर। क्या कहा? कैसे? ए ग्वालिन। हाँ। हाथ जोड़त हंव, पइयां पड़त हंव, सुन ग्वालिन एक बतिया मोर। बतिया मोर। मोर पीताम्बर ला छोड़ दे ग्वालिन, भविया झन कर बिरज के खोर। आओ। अब्बड़ सुंदर गोठियावत हे बहिनी। हाँ, हाँ। भविता मत कर कहात हो। हाँ। का होइस, पीताम्बर ला छोड़ दे। हाँ। ए ग्वालिन। हाँ। ए दीदी। हाँ। कहाँ चल दिस मंटोरा उठ के? ये मुंडी दीदी हा तो एती एती मटमटात रहे। त ग्वालिन मन का कथे? तोला ते हाथ जोड़त हस त छोड़ दिही कहात होबे कन्हैया। हाँ, हाँ, हाँ। हैं? मोला अइसे ठेंगवा देखाय ते दिन ला पानी चढ़ गे तोर। ग्वालिन हाथ जोड़ का कथे? हाथ जोड़त हंव, पइयां पड़त हंव, सुन ग्वालिन एक बतिया मोर। हाँ। सुन कान्हा एक बतिया मोर। हाँ। अउ तोर पीताम्बर ला नइ छोड़न कन्हैया, भवियत करबोन बिरिज के खोर। ओ। हाँ। नइ छोड़ों। हाँ। पानी चढ़े रहा। हाँ। का कहाथे? कैसे? अरे ऊंचे सिगड़िया बांध रखे, किसी उदिम माखन होगे थोर। अरे का खाए मोर देवर ससुरवा? हाँ। अउ का खाए बिलवा के चोर? अरे ऊंचे ऊंचे सिकड़िया में हम बांध के रखे रहे हैं। त वो आधा होगे रहा। हाँ। त हमन हा का कहन, घर के पति खाए होही, घर के कूड़ा ससुर खाए होही। घर के हुरहा ससुर खाए होही। कति हरे? हुरहा ससुर हा। का? घर के देवर खाए होही। हमर घर में लड़ाई झगड़ा होवा। रात अउ दिन। आज जानेन हम। हाँ। ओ, कैसे खाए कन्हैया? कैसे? माखन खाए दही कोरे चकोर। माखन खाए दही कोरे चकोर। माखन खाए दही, माखन खाए दही कोरे चकोर। माखन खाए दही कोरे चकोर। माखन खाए दही। माखन खाए दही कोरे चकोर। माखन खाए दही माखन खाए दही कोरे चकोर। कन्हैया, ते हमन ला लड़वाए। अच्छा। हमन घर के सदस्य कोई खाए होही कहा। हाँ। आज जाने। आओ। कोरे कोर खाए आज। हमन बिलई बन बिलवा कहाथन, बड़े बन बिलवा हे। हाँ। खाए के टाइम तो पता मजा आइस होही। आज पकड़ा गे हा। चल। तोर मारे कतकोन बड़ा पेड़ावट ह नहीं बाचे। बड़े बड़े भाड़ी नहीं बचत एकर मारे। चल 16,000 ग्वालिन। हाँ। खींचत लेगत हे। अच्छा। 16,000 ग्वालिन चलना लगे भैया। या राम। 16,000 ग्वालिन चलना लगे भैया। नंद भवन पर चलना लगे भैया। मैया भवन पर जावन लगे भाई रामा, सिया रामा। चले 16,000 ग्वालिन। हाँ, हाँ। दरवाजा में पहुंच गए। अच्छा। का कथे? कैसे? भगवान, हाँ। हाँ, हाँ। ए ग्वालिन, आज मैं पहली बार पकड़ा जात हूँ माता के पास। हाँ, हाँ, हाँ। मोला संकोच लागत हे। हाँ, वो। त कैसे करन? ई पीताम्बर में मोर मुंह कान ला ढांक ले। देखे, का होइस बहिनी, लजावत हे, वो ढांक दे। हाँ, हाँ। तोला कुछ नहीं लागे, लजावत हे कहाथस। हाँ। चोरी करे में तो लाज नहीं लागी? नहीं लागी। ए बहिनी, का होइस ओ, ओकर मुहूँ ल तोप दे ना। हाँ। ओ, अब्बड़ मया वाली हस ते हा। हाँ। ले, का होइस कन्हैया? अइसे पीताम्बर में ओकर मुहूँ कन ला ढाँक। हाँ। ढाँकिस तो का होगे? कइसे? उही बिसाखा अउ चंपा जे पीताम्बर ल आगू म धरे रहय। हाँ। ओकरे बुढ़ा पति बन गे। भगवान अपन कला ला बना दिस। हाँ। अउ ये मन कन्हैया ल धरे हन कहिके, हाँ। चल न, कइसे नइ रेंगत, दरवाजा म आहत त। चल। चलिस कि खींचत खींचत अंगना पहुंच गे। हाँ। ए मैया। हाँ। यशोदा। हाँ, हाँ। ओ, का ये पकड़ के लावत हन हम तोर बेटा ला। हाँ। ओ, भगवान ये कला ला पलंग में सोवा दे घर में। हाँ। देखत हस? यशोदा कथे, "ई मोर तो बेटा पलंग में खेलत हे। हाँ, हाँ। ये कति बेटा ल धर के आहे, देखव तो।" हाँ। देखत मोर बेटा ल। हाँ, हाँ, हाँ। कोर लगा के उही बिसाखा ग्वालिन अइसे हटाइस तो ओकरे पति बुढ़ा संकेस मेछा दाढ़ी पाक गे रहा धक धक। यशोदा माता मोर हंसी के मारे पेट ह फूल गे। का दाई, कइसन कइसन ला हमर बेटा बना के लाथे। ग्वालिन म झगरा होत हे, अब्बड़ मटमट हे वो तोर पति ह। कति मेर कन्हैया ल खिसका दिस, अपन खुसर गे। देखे, भगवान हंसे, ग्वालिन मोर पार नइ पा सके। नहीं। सब ग्वालिन हाथ झर्रावत आवत हे, गोठिया कस बहिनी। हाँ। पकड़े तो रहेन का वो? कोन जनी बहिनी कते डहान ला ये बिसाखा के मटमटहा पति आग झपा गे ते का जानबो? सबो पकड़े, सब ग्वालिन मन हद तक हंसी में पेट फूल गे। हाँ। ऐसा ग्वालिनों के बीच में भगवान हाँ। चोरी करिस। अच्छा। त एक दिन सखा मन कथे, हाँ। कन्हैया, हाँ। ए कन्हैया, हाँ वो। सब घर ल चोरी करे हन, लेकिन तोर घर के माखन मिश्री नइ खाए। नहीं। तोरो घर के ल चोरी करके हमन ल खवा देबे, तब जानबोन गा तोर दुख दर्द ल। हाँ, हाँ। ओ भैया, हाँ। चल तुमन उखल में रहो, मैं चोरी करके आवत हूँ। का करे माता यशोदा, हाँ। अंगना में दही मथत रहय। अच्छा। 100 मटका दूध चुरत रहय अंदर, हाँ। अउ 100 मटका दही ल मथे बर निकाले माता यशोदा। हाँ, हाँ। का कहाथे? कइसे मथत माता? कइसे? यशोदा? दहिया मथे नंद रानी जी, दहिया मथे नंद रानी। दहिया मथे नंद रानी जी, दहिया मथे नंद रानी। दहिया मथे नंद रानी जी, दहिया मथे नंद रानी। दहिया मथे नंद रानी जी, दहिया मथे नंद रानी। दहिया मथे नंद रानी, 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 दहिया मथे नंद रानी। किल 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 बजत मथुनिया। किल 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 बजत मथुनिया। किल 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 बजत मथुनिया। बजत मथुनिया, बजत मथुनिया। बजत मथुनिया, बजत मथुनिया। बजत मथुनिया, बजत मथुनिया। बजत मथुनिया। बजत मथुनिया, बजत मथुनिया। ये जनन जनन जनकारी दहिया माता के, दहिया माते नंदलाल। दहिया मथे नंदरानी। ऐसा दही ल मथत माता यशोदा। 100 मटका दही निकाली आंगन में, हाँ, हाँ। 100 मटका दूध चुरे हे। अच्छा। भगवान कथे, माता, हाँ, हाँ। मोला भूख लागत हे, कनिक माखन मिश्री दे दे। हाँ, हाँ। ओ, ये बेटा, हाँ, हाँ। ये दू चार ठन ला मथन देगा त खा लेबे। अच्छा। नहीं माता, हाँ, हाँ। मोला दे दे, भूख लागत हे। हाँ। त यशोदा माता, हाँ, हाँ। कन्हैया ला समझावत हे। अच्छा। का समझावत हे? कैसे? जाके खेल अइबे बेटा, दहिया मथन दे। हाँ, जाके खेल अइबे बेटा, दहिया मथन दे। दहिया मथन दे लाला, दहिया मथन दे बेटा, दहिया मथन दे। दहिया मथन दे लाला, दहिया मथन दे बेटा, दहिया मथन दे। जाके खेल अइबे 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 बेटा, दहिया मथन दे। हाँ, हाँ, हाँ। ए कनी खेल के आ जा कन्हैया। हाँ, हाँ, हाँ। नहीं दाई, मोला भूख लागत हे। हाँ। दहिया के बेरा बेटा, दूधवा पी ले रे। हाँ, दहिया के बदला बेटा, दूध ला पी ले कन्हैया। दहिया के बदला बेटा, दूधवा पी ले। हाँ, दूधवा पी ले बेटा, दूधवा पी ले। दूधवा पी ले बेटा, दूधवा पी ले। हाँ, दूधवा पी ले बेटा, दूधवा पी ले। ये दूधवा के बदला बेटा, दूधवा खा ले रे। जाके खेल अइबे बेटा, दहिया मथन दे। दहिया मथन दे बेटा, दहिया मथन दे लाला, दहिया मथन दे। दहिया मथन दे बेटा, दहिया मथन दे लाला, दहिया मथन दे। जाके खेल अइबे बेटा, दहिया मथन दे। जाके खेल अइबे बेटा, दहिया मथन दे। जाके खेल अइबे बेटा, दहिया मथन दे। माता यशोदा हाँ, हाँ। अपन पुत्र ल समझा, जाके खेल अइबे बेटा, हाँ। दहिया मथन दे रे। अच्छा। दहिया के बदला बेटा दूधवा पी ले। हाँ, वो। अरे दूध पी ले बेटा। हाँ। देखे, हाँ। अतका मोला भूख लागत हवे। हाँ। अउ एक करी क्या 100 मटका हवे, एक पसंद दे देती ते का होती? हाँ। त ये मैया के मया ह दूध दही म हवे। हाँ, हाँ। दूध दही में। हाँ। क्या क्या अग्निदेव बुलाइस। अच्छा। अग्निदेव। हाँ। आ जा प्रभु, 100 मटका दूध चुरत हे। हाँ। त ये दही मथत रहा हे त उफनावे झन कहिके एक नजर हे अंदर में रहा एकर। हाँ, हाँ। ध्यान हे। हाँ। एक नजर दही में। हाँ, हाँ, हाँ। अग्निदेव पहुंच गे। अच्छा। आग भभक गे। हाँ, हाँ, हाँ। दूध उफन उफन के गिरत हे। हाँ। यशोदा माता कथे, "ये दाई, दूध ह उफन के गिरत हे वो।" एक लोटा जल ल धर के, हाँ। अउ पानी रिकोवत हे। हाँ। का देवी पोतेला, का करिस भगवान ये तेला? हाँ। 100 मटका म 98 मटका ल पटक दिस। अच्छा। दो मटका ल धरे आजू बाजू, हाँ, हाँ। अउ दरवाजा के ओ पार निकल गे। हाँ। अग्निदेव शांत हो गे। अच्छा। आके निकल के देखथे तो मार 100 मटका पटका हे। हाँ। अरे कन्हैया। हाँ। क्या कहा मैया? कैसे? भये श्याम तुझे बहुत दुलारे। अरे नहीं छोड़ंव तुझे आज बिना मारे। मारे। अरे कन्हैया। हाँ। आज तक के मैं तोला दुलार करेंव बेटा। हाँ, हाँ। तोला मया करेंव, रंग रंग के खवाएंव। आज दो मटका ल धर के ते जात हस त चोर हो गे। तब बिन मारे मैं तोला ना ठठाहूं तो मैं यशोदा नहीं। हाँ, हाँ, हाँ। चल आ माता। हाँ। दो मटका ल धरे भगवान धीरे धीरे भागत हे। हाँ। यशोदा माता जिंदगी में नहीं दौड़े, मार मोटाय हे। हाँ, तो तोरे सही। दूध दही खा खा के उहू मोटा हे। 9 दिन ले दूध दही खा खा के तहू मोटा हो। ओकर ओकर तोर में का अंतर हे? त तहू मन तो खात पियत हा, तुहन मन के कइसे नहीं आवत हे? एक एक दू दू गिलास लोटा लोटा दूध दही जाथे दाई हो। अतना कन तो पी ले रे बेटा, कति चेहगा। तोर आज तो रोटी अउ दूध सब ला मना करत हंव मैं। हाँ। त मैं तो दूधे भर पियत हंव, तुमन तो गोहगोल खा के आवत हव। काला? त भात में थोड़े मोटाथे जी। त? रोटी देवाथे त हमन मोटाथे। कतको खाओ, तुंहर देह पानी आवे। कोन? हैं? नहीं आवे तुंहर। कोन जनी का सुख? काबर तुंहर नियम नहीं हे ना। दूध दही ला तुमन पीबे नहीं करव। हाँ, त हमर मन से नहीं पचे ओ दूध दही ह। हमर मन के दूध दही अलग चलथे। त भाजी ला तो नहीं पचे। रोगहा ल बने खा खा कबे। नहीं भांटो, खाथंव त कइसे पचे नहीं कथे। अब का करबे, खवात तो हन गा भोगाही कहिके। नहीं, आ जाही 9 दिन तक के देह पांव तुंहर मन के। हाँ। आ जाही। आज के नहीं, ज्यादा फायदा करही। हाँ। आज ऋषि टंडन वो दाऊ हे। ऋषि राज दाऊ के यहाँ हे? हाँ, ऋषि राज दाऊ के घर। तब तो आज पूरा व्यवस्था हे। तब तो आज गंगा धार बही तइसे लागत हे। भगवान ह दो मटका दही ला धर के भागत हे। हाँ, हाँ। माता यशोदा ह नानिक साटी ल धरे हे। अच्छा। कुदावत हे। हाँ, हाँ। कइसे भागत हे? कइसे? भागत श्याम, भागत श्याम कुदावत। आगे आगे कन्हैया भगत पीछे ही। हाँ। भागत श्याम, भागत श्याम। भागत श्याम, श्याम कुदावत ग्वाले। कंकन झबुआ टूटा टूटा गिरे। कंकन झबुआ टूटा टूटा गिरे। ए, कंकन झबुआ टूटा टूटा गिरे। टूटा टूटा गिरे हो, टूटा टूटा गिरे। टूटा टूटा गिरे हो, टूटा टूटा गिरे। हाँ, टूटा टूटा गिरे हो, टूटा टूटा गिरे। ये मैया हम उठाई, भगत श्याम, भगत श्याम। ये कुदावत हे माई, कुदावत हे माई हो, भगत श्याम, भगत श्याम। ए, भगत श्याम, भगत श्याम। भगत श्याम, भगत श्याम, कुदावत हे माई। भगत श्याम, भगत श्याम, कुदावत हे माई। भागत श्याम कुदावत माई। अइसे भागे कन्हैया कथे, हाँ। ये तो सुंदर रास्ता में भागत हे। हाँ। नहीं, वो बड़े बड़े ढेला, अकरसू जोताई होय खेत में ना, हाँ, हाँ। उही तरफ भागा। अच्छा। कतका भागही ते पता चल जाही। हाँ, हाँ। का करे, दो मटका के लिए सजा भगवान के। हाँ, हाँ, हाँ। देखे, का होतिस, लेग जातिस ते। हाँ। नहीं। नहीं। मया हे ओमा। या, या। त हाँ। वो ढेला पत्थर में दौड़े त हपट के गिर जाय। हाँ। का कर? हाँ। कंकन झबुआ टूट टूट गिरे। अच्छा। माता कान में का झुमका पहिने। हाँ। गला में हार पहिने। हाँ, हाँ। पैर में पायल पहिने। हाँ वो। त एकर नग मन दौड़े, गिरे, हपटे, तब टूटत जाय। हाँ। कंकन झपट टूट टूट गिरे। हाँ। त गिरत जाय, तेला माता ह एक ठन ओली बना रहे, अचरा के। अच्छा। कंकन झबुआ टूट टूट गिरे, हाँ। अउ ले मइया उठाई। या, या। भगत श्याम कुदावत माई। हाँ, हाँ। ओली में डलत जाय, ओ फेर भागे। हाँ। माता यशोदा थक के कतेक ला भागही। हाँ, हाँ। अरे कन्हैया, हाँ। आज नहीं पकड़ा त मैं प्राण ला छोड़ दूं। अच्छा। ओ, माता काबर प्राण ला छोड़ दे? पकड़ा हूँ। हाँ, हाँ। निकल गे उस समय। अच्छा। अउ उखल में जाके सातों सखा मन ला अपन घर के माखन मिश्री खिलाए बर। हाँ, हाँ। तो भक्तजनों, यहाँ जइसे भगवान अपन सातों सखा ला माखन मिश्री खवाए, हाँ, हाँ। वैसे इस जगह में हम सात सखाओं को बुलाकर माखन मिश्री हम खिलाएंगे। हाँ। फिर हम उखल बंधन लीला शुरू करेंगे। हाँ। अब भगवान को सजा मिली। हाँ। सुखदेव महाराज राजा परीक्षित को यह माखन चोरी का लीला वर्णन किए भक्तजनों। ये माखन चोरी समाप्त। बोल वृंदावन भगवान की जय। जय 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 सब देव करे, आनंद मंगल गाए, भजो गुण राधे। जय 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 सब देव करे, भाई आनंद मंगल गाए, भजो गुण राधे। जय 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 सब देव करे, आनंद मंगल गाए, भजो गुण राधे। जय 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 सब देव करे, भाई आनंद मंगल गाए, भजो गुण राधे। जय जय बाजा बजे स्वर्ग, देवन कुल बरसाए।